रहा भाई राजद आरजेडी एक माने लोग का बुझे राष्ट्रीय जनता दल है करे के लालू का हमारा कौना देश से आरजेडी बनोला जान सनी नहीं खन जानती हो नहीं खन जाना राजकीय जीवन दी माने जान लगा होला दाता पूरी राज के जीवन दाता भइले कैसे जौना बेरा बैकवर्ड कास्ट के डोम चमार दुसाद हलपुर के पावर ना रहे साइकिल ले ले बड़ो ताकि बढ़ जात के गांव में तार साइकिल जाती है चप्पल खोल लगोड़ो में चप्पल ना रहे हाथ में ले ला साइकिल पर से उतर के पैदल जा चौकी खटिया पर बैठे का पावर ना रहे 2 किलो भूनल गेहूं में दिन भर सोहनी करावल जाता रहे राजकीय जीवन दाता कैसे भइले आरजेडी राजकीय जीवन दाता सबका का हक दिलवला ए बड़ा लोग जातिवाद करता कि हम राम बिलास के देव तो हम मायावती के देव अरे तारा के नीचे से ऊपर ले आइलो ओकरा का तो भुला गइलो यही से हर जगह हार देता है हां हर जगह हमरा के अभियोग है जन्नी ऐसे कहने कि गरीब के दलित परिवार के पावर दिवावल तो वहीं राजकीय जीवन दाता के मलिकार हमारा लालू प्रसाद यादव अल्लाह मतलब आरजेडी मत तो नहीं आरजेडी के ओरिजिनल मतलब बुझा बिहार में के नेता बिहार में एगो नेता के नाम बताई तो जे लालू जी से बहरी हो बस केहू के देखी नीतीश कुमार के रहले साधारण विधायक ऊंचा पद प्रतिष्ठा लालू का दिवैले रामविलास पासवान के रहले लालू रूपी वृक्ष के एगो टहनी शाखा रहले भूपेंद्र जी कुशवाहा जी के रहले लालू जी के पार्टी के छोटा सा नेता शरद यादव रामकृपाल यादव ये लोग गद्दारी के दूसरा पार्टी में मिलल गए अगर लालू यादव चहल रहते तो भाजपा में मिल के तेजस्वी मुख्यमंत्री बन गए बाकी भाजपा से मिले के बजाय अपन जेल गई पसंद कइले आ बहरियो रहते सारी जांच चल सके घर बारे में बीड़ी ना गांजा वाला है तोर वाला की ना तुम के जे दरोया पर रोक लगल बहु गांजा वाला है वो में देशद्रोह के केस लागल दारू में देशद्रोह ना लगे थोड़ी कुल बात पे ऊपर के बाद थोड़ी हटाई केवल से समझाओ बोले होता ने के कथा गरीब भुवर यादव आरजेडी जिंदाबाद हार्दिक अभिनंदन करते जे बहुत बहुत पुरस्कार दिले बनी हार्दिक प्रणाम करते जा ई है महीना है एक लगा सटल बालू टीवी में सीरियल चलता है तले और चक्के में लाइन कट गई गर्मी से दिमाग खराब है पे चढ़ रहता मेहरारू रूस के जाके आ छत पर सूत गेल बिया पूरब बोल मरद खिसिया के पश्चिम बगल की नहीं की बोले तो हम कहे बोले कब ले 3:30 बजे रात ले जब भोर में राजू भैया सिहकल बिया पुरवैया पुरान दर्द कबार देले केहू से केहू बोलत नहीं दोनों ओर से हुसु कहता